हेडलाइन सां वॾी थियो अथव असां ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदासीं। सिंध समेत सॼे मुल्क में क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि जे 21 टकनि ते नंढी चूंड लाइ पॉलिंग जो वक़्तु ख़त्म, वोटनि जी ॻणप शुरू थी वई। अब असां ख़बर शेयर कंदासीं। अहम ख़बर आहे, सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। बलोचिस्तान ऐं पंजाब जे कुझु ज़िलनि में मोबाइल फ़ोन ऐं इंटरनेट सर्विस मुअत्तल। अब असां ख़बर शेयर कंदासीं। शहदाद कोट जे क़ौमी तक NA 196 ते बि नंढी चूंड लाइ पॉलिंग जो वक़्तु ख़त्म थी वियो। वोटनि जी ॻणप शुरू थी वई आहे। 5 तालुक़नि शहदाद कोट, सिजावल जुड़ेजो, कुबो सईद खान, मीरो खान ऐं कंबर जे मुख़्तलिफ़ UCs में पॉलिंग थी। PP जी खुर्शीद जुड़ेजो ऐं तहरीक लब्बैक जे मौलाना मोहम्मद अली पवहर विच में मुक़ाबलो थियो आहे। अब असां ख़बर शेयर कंदासीं। ब्रेकिंग न्यूज़ आहे, सिंध समेत सॼे मुल्क में क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि जे 21 टकनि ते नंढी चूंड लाइ पॉलिंग जो वक़्तु ख़त्म थी वियो आहे। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं। शहदाद कोट जे रिपोर्टर शाहिद अवार खां। जी शाहिद, वधीक कहिड़ा अपडेट्स आहिनि? हाँ जी, बिल्कुलु। शहदाद कोट में भी जेको थींदड़ असेंबली चूंड जो टाइम आहे उहो पंहिंजे पुॼाणी ते पहुतो आहे। हिन वक़्तु पोलिंग स्टेशन में वोटनि जी जेका ॻणप जो जेको सिलसिलो आहे उहो शुरू थियो वियो आहे। जेका वोटरनि जो जेको तादाद आहे उहो तमामु घटि शहरनि में जेको आहे नज़र आयो। अलबत्ता जेके पहाड़ी वारनि इलाइक़नि में जेको वोटर आहिनि उन्हनि में जोश ख़रोश ॾिसणु वटां आयो ऐं उन्हनि जेको आहे पंहिंजी मर्ज़ी सां पंहिंजे उमेदवारनि खे वोट ॾेई जेको आहे उनखे कामयाबु करायो आहे। जॾहिं त जेके शहरी पोलिंग स्टेशन आहिनि उते तक़रीबन जेको आहे वोटनि जो जेको कास्ट थियण जो जेको रेशियो आहे उहो तमामु घटि रहियो। शहर जे मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन ते किथे 8, किथे 10, किथे 40 ऐं 50, 100 ताईं जेको वोट कास्ट थी सघिया आहिनि। बाक़ी जेके ॿाराड़ी वारनि इलाइक़नि जी जेके पोलिंग स्टेशन आहिनि उते जेको आहे वोट जी जेका कास्टिंग जो जेको रेशियो आहे उहो तमामु घणो रहियो। सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतहाई सख़्तु कया विया हुया। हिन वक़्तु जेको आहे मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन में ॻणप जारी आहे। जीअं ई जेका असांखे रिज़ल्ट मौसूल थींदो असां पंहिंजे नाज़रीन खे अपडेट कंदा रहंदासीं। जी ठीकु आहे, महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ। जी नाज़रीन, अहम ख़बर आहे अवां सां शेयर कंदासीं। सिंध समेत सॼे मुल्क में क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि जे 21 टकनि ते नंढी चूंड लाइ पॉलिंग जो वक़्तु ख़त्म थी वियो आहे। वोटनि जी ॻणप शुरू थी वई आहे। अवां खे ॿुधाए रहिया आहियूं, सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। बलोचिस्तान ऐं पंजाब जे कुझु ज़िलनि में मोबाइल फ़ोन ऐं इंटरनेट सर्विस मुअत्तल रही। शहदाद कोट जे क़ौमी तक NA 196 ते बि नंढी चूंड लाइ पॉलिंग जो वक़्तु ख़त्म थी वियो। वोटनि जी ॻणप शुरू थी वई आहे। अवां खे अपडेट ॾेई रहिया आहियूं। 5 तालुक़नि शहदाद कोट, सिजावल जुड़ेजो, कुबो सईद खान, मीरो खान ऐं कंबर जे मुख़्तलिफ़ UCs में पॉलिंग थी आहे। PP जे खुर्शीद जुड़ेजो ऐं तहरीक लब्बैक जे मौलाना मोहम्मद अली पवहर विच में मुक़ाबलो थियो आहे। अवां खे ॿुधाए रहिया आहियूं, 303 पॉलिंग स्टेशन्स मां 81 पॉलिंग्स इंतिहाई हसास ऐं 77 पॉलिंग स्टेशन्स हसास करार ॾिनियूं वयूं आहिनि। अवां सां ख़बर शेयर कंदासीं। सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। बलोचिस्तान ऐं पंजाब जे कुझु ज़िलनि में मोबाइल फ़ोन ऐं इंटरनेट सर्विस मुअत्तल रही। शहदाद कोट जे क़ौमी तक NA 196 ते बि नंढी चूंड लाइ पॉलिंग जो वक़्तु ख़त्म थी वियो। वोटनि जी ॻणप शुरू थी वई। 5 तालुक़नि शहदाद कोट, सिजावल जुड़ेजो, कुबो सईद खान, मीरो खान ऐं कंबर जे मुख़्तलिफ़ UCs में पॉलिंग थी आहे। PP जे खुर्शीद जुड़ेजो ऐं तहरीक लब्बैक जे मौलाना मोहम्मद अली पवहर विच में मुक़ाबलो थियो आहे।